हिकिड़ो गज़ल पेश कजे थो अशरफ अली जंहिंजो शाइर आहे। वञी चओ बेवफ़ा न आहियूं, वञी चओ बेवफ़ा न आहियूं, मञूं था चाह कोन्हे पर हयाती मां ख़फ़ा न आहियूं। वफ़ा हरगिज़ न थी आहे पर वञी चओ बेवफ़ा न आहियूं। चुमा मां तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे रहां गॾु शल सगी वांगे, सभई फ़ासिला टोड़े अचां उॾरी पखी वांगे। गवाह तारा फ़िक्र तंहिं में सदियूं थियूं जो सुता न आहियूं। वञी चओ बेवफ़ा न आहियूं, वफ़ा हरगिज़ न थी आहे पर वञी चओ बेवफ़ा न आहियूं। ॾिसी मंज़र पवन झूमी ढुकी का ढेल झुंगारे, भञी आरस भिटूं जागन ऐं ॾोथी कोखरी निहारे। गुजी थर भर मथां बरसूं असीं अहिड़ी घटा न आहियूं। वञी चओ बेवफ़ा न आहियूं, वफ़ा हरगिज़ न थी आहे पर वञी चओ बेवफ़ा न आहियूं। चुमूं कंहिं चेल सनड़ीअ खे असीं कोरा दिला न आहियूं। वञी कंहिं चीच में फासूं पिरी अहिड़ा छला न आहियूं। अची तुंहिंजे अङण तोखे छुही गुज़रूं हवा न आहियूं। वञी चओ बेवफ़ा न आहियूं, मञूं था चाह कोन्हे पर हयातीअ मां ख़फ़ा न आहियूं। वफ़ा हरगिज़ न थी आहे पर वञी चओ बेवफ़ा न आहियूं। वञी चओ बेवफ़ा न आहियूं।